ता संगवारी हो, देख सकत हो, हम एखन बनात हन बिरयानी। आज के नवा साल के दो, जम्मो झन ला नवा साल के गाड़ा गाड़ा, छितका छितका, झारा झारा बधाई हो। ता आज के हमर जो वीडियो हे, तेमे मैं तुमन ला बहुत बड़े झरना, हमर छत्तीसगढ़ के सबके ले बड़का झरना ला देखाए बर लाने हों संगवारी हो। हाँ, हमर इही ह सबके ले बड़का झरना हे के दो। नजारा ला देख सकत हो, पीछू में कतेक सुघर एती नरवा भी हे के दो, वही पानी हर पोहात हे झरना के। अउ हमन बनात हन बिरयानी। देखन। त चलो, आज के वीडियो में तुमन ला फुल बिरयानी बनाए के जइ देखाबो, अउ मजा आके, कतेक मजा में खाबो, तेला बताबो। तो अगर तुमन ला मोर वीडियो अच्छा लागथे, त वीडियो ला लाइक करो, अउ अगर मोर वीडियो में नया आए हो, त तुमन चैनल ला जरूर से सब्सक्राइब करके जाओ। ठीक हे, देख सकत हो कतेक सुंदर जगह हे तेला, मस्त जंगल के बीचों बीच में ऐसे हैं एकदम से। ये दे ह नरवा ए, एमे धरबो मछरी, चिंगरा, खोकसी, डोमही, कई कई नाम धरथे, मैं नहीं जानों नाम मतलब। त एठी देखत हम मसाला ला करत ही, चकाचक ले कहो भले नहीं हे। पानी खेर दे लेबे, एकरा चौक खेर देबे, अतेक ला थोड़ी बच देबो। आगी बरत हे कि नहीं? आगी बरत हे, भगा भगा। धीरे धीरे लेग जाही मसाला ह, जमत छत मीठ नी लागही। एकरा पानी ढार के आऊ, देखा धन्नो। त संगवारी हो, एती कहत हन, अब कुकरी हो गई, बिरयानी हो गई, जोन भी हो गई, इसके दो, इसने रथे त एकरा पिए वाला आथे के दो, त पियाऊ के जुगाड़ हमर नहीं हो पाथे। पियाऊ खोजबो जम्मो झन कहत हे, ओही ला भूले गए ना असली ला। त किसे करी कहत हे, धुरिया में आ गए हैं। हाँ, खोई ह नी मिठाए कहत हे, बिना पिए। पियाऊ नी रहे त नी मिठाए कहत हे। त ओही ला अब एकरा गुनाही हो गई साहे हमर। अउ एठी हमन कर देहन ने में, कइते गए हत? धनिया गुंड़ा का, धनिया भूसा, भूसा हे, भूसा, धनिया ला पीसल वाला, धनिया बीजा के। हाँ, संगवारी हो। सुघर चुर गई, सही दिखत हे संगवारी हो, देख। इसने करके चुरु चुरुए डार लेथा, ले वाला आथे दे, तुमन ला रुको दिखात हूँ। ये दे ह लेग पीस हमर। ले। बिग लेग नहीं? हाँ। इसने खाबो कहत रहो। आज ही एला ये देख सकत हो, एक ठन जइत में निकाल दायर लेत ही अलग से। झोर घनुक बनाबो में, कई कथे ओला झोर ला। ये ग्रेवी, ग्रेवी, रस्सा, तरी, तरी खाल हे, खाल हे, खाल हे बनाबो। पताल उताल मन ला काटे रही होता तो बनही संगवारी हो। एती निकालत की मसाला हर जटेक के झुकाए हे रहता है। यही वाला में हमन ग्रेवी अब जइत बनही तरी। वो दे, एहू लग, ए दे, ये जितने ढंग के कहत रहो, मोला नहीं चे कहियो दन ठगत रहिस गा, वो जे चे डाउनलोड के रहे रिसा है, कहियो आने वीडियो ला केर केर के फेंक देथे, तो इतने ढंग के कहत हो ये ता, एक बार मोरू आँखें में दिख जात रहे, आओ खन फेंक देथों तो फेंक देथों, आज के ला रांध पाए दे। आने खन आने अंगले डाउनलोड करके घुनुक डाल दे रहा तो बनात रहे के क्या फेंक फेंक दो होते। ता अब कढ़ाई में हो दे। कढ़ाई में हो जी, हाथी। हाँ, हाथी खोज कथे का है, हाथी गोड़, हाथी गोड़ वाला कथे ला, मैं नाम नहीं जानता। मेला। ये देखो, जो लगे का मारी रहेगा। ले ता संजय, एकरा तहत तेल ला डालो हर केरी एक पेर जही नहीं ता। ए, मन ला कथा सो तेल हर झुका ही जो इसमें करके। सरसों के तेल करते हुए यहाँ पे देख सकत हो। अब एला एकरा धीपन दे लइया, तेकले ओती गोंदली चानत हे कहत रहो। हाँ, पताल अउ ए जई मिर्चा पताल मन ला एती खाए ले पाई। हाँ, बस बस करे लगा, तेल ला ज्यादा जीत जही, तेहू हर नी बने। समझे? तेल ज्यादा, तेल ज्यादा। हाँ। भात झिन बैठाओ। हाँ, तो डार दे सब लावे चला। तेल, तेल में कहाँ, वही कहा था पीस में। और डोर नहीं है संगवारी हो एती। माँ पी पी के मार तो जई ना। हाँ, आगू हो ये मन तो। ठंडा तेज पत्ता दे। वो दे है, वो ले चल बिना। कइसे कइसे करना रहथे तेला अभी मैं नहीं जानत हँव, तब इनकी भंग करव ढंग के लागत है। तेरा तो काय के मोरन के ले संगी। ले करो तो। यहाँ तेज पत्ता डालते हुए, अउ ये दे, लैचा कई कई कथन लीची लाचा। करो अबेला। नी ही ते झिन देगा। करो, करो, डालो। कहाँ पे पैसा डाल? जीरा। मार दो। यहाँ पे बिरयानी वाला टेस्ट हल्का फुल्का ही। मतलब करन दो, करन दो, करन दो बस। डाल। ता, कई तला डालबो, की डालबो, आगी लगा कर रे। बहुत नहीं आगी। हाँ, एक रत्ते हुले निकाल इधर। चम्मच तो लाना। झारा कहाँ गिस? नी चुरी से हो। एती, रत्ता मोबाइल हो एती, ओती देखाई में। बघार करो, हाँ। घाट के थन। ये तो हो लगे। गरम मान दो यार। पानी लाने है ना? पानी लानो, पानी लानो। पानी छींचबो। आगी ला तब उतिस रहन दे रहा। कितना मार दऊं? टोकरी लग लग डाल दऊं। तनी ही हो। पानी मार दऊं। एक गिलास। हाँ, गिरा दे, ओकर बाद डालो। चाउर है तो घिलाई चाहिए सब। हाँ, तो डालो, डालो, डालो। चिकन ला ओकर टेस्ट नहीं आही तो कई मतलब के। फोरिया ना तनी पोरी। कुल मिले के कहे सकत हा, फ्राई करल वाला भात। भूंजल भात, दाल के बासी घर ले धेर लाए ना। ले पानी। रुक, रुक, रुक। वो देखो टोकरा में, मिला है पानी। हाँ, तो बिरिस्ता तो एमे कर लगा, एमे करना। भात में तो पैस नहीं, खाल्हे में रथे मोर हिसाब से, चावल हर ऊपर में परथे बाद में। हाइट कर दे रही हो। डाल दे हो। यहाँ बिरयानी मसाला उसाला डाल के तरी बनाए बर दे, एमे कर डाल नून लाग हे एमे। ता तरी बनाबो, एकर बाद में बनाबो, कैसे होला? पापड़ भूंजबो, पापड़ भूंजबो, ताहू कर बाद रायता, वही रायता के नाम ला भूले जात रहे मैं। कई इतना कथे कहत रहे, आगी लगा बार के बन, तुम्हार ला रहन दे हो। जो कहे यही, मैं इनके दे फुकान फूंके, फूंके वाला लागत है, ते हुले बरत नहीं आ गया। अगले बार पिकनिक का आबो त हंडी चिकन बनाबो जी। सोझे धुंकत धुंकत मुंह ले लटपट में निकलत है। काबर के पियल खाल नहीं है। हाँ, पियल खाल नहीं के दो, ओकरे बरे ताकत बल नहीं लागत है कोठन हमन ला। देख सकत हो त संगवारी हो, हमर ये तरी भी बने के चालू हो गिस ने, चूरत है कहो। अउ ओती हमर बिरयानी भी बनने वाला है, ओहू हर हो गिस ने होही समझ गो। त अबे न हमन एला जल्दी से जल्दी पकाबो, ओकर बाद में खाबो के दो। हमर बिरयानी ला देख सकत हो इसने ढंग के। हाँ, संगवारी हो, दे चुरुए दारन ने जमल उतार दारन ने के दो। भाई, लेकिन नहाई वहाई नहीं होइस त है, नहाए नोही दार ले, वो तहाँ ले फेर जाबो, खाबो के दो, जाबो कहा तहाँ, खाबो। मनाए बर लागथे के दो, मनाए मन बर लागथे त मने लेबो। तहाँ ले फेर ओकर बाद में खाबो। त अब नहाई वहाई करबो, तई खानी तुमन ला इहाँ के बड़खा वाला डैम झरना ला देखाहूँ। हमर छत्तीसगढ़ के सबके ले बड़खा वाला डैम कहत रहो। आवाज ह सुनात होई त सुनात होई, खलखलात है ते ह। पीछू के नरवा ला देखत हव, तुमन कहत होई, "ए ठगत है, ओई नरवा ला कही कहत होई।" नरवा नो है, बड़खा झरना है। बताओ तुम। हाँ, त चलो, अब सेक डारे अही, त एकरा जब सुरते डार लेत ही, अतक ले तुमन ला ठीक एकरा गिजार देत हूँ, कई कई दिखे अउ अलग से झरना ला तो आखिरी में देखब के दो, नया साल है ते, हैं? हाँ, हाथी गुनुकाथे, एक ठन हाथी गुनुकाथे, तेकरो तुमन ला कुछ हो जाए, झलक देखाहूँ के दो, हाथी गुनुकाथे, हाथी प्रवाहित क्षेत्र है के दो। ता एती ला देख सकत हो, मस्त जंगल टाइप के, अउ अंदर ही ढंग के फूल मन लगिस हे, फूल। हाँ, इसने ढंग के आहे के दो, मतलब चलो अउ दिखात हूँ। हाथी एक ठन आए रथे, तेकर चिन्हा गुनुकाहे कहत हूँ। एक बार नहीं सुनात होही त आगू में तुमन ला चिन्हा देखात हूँ। बोले से जंगली अंदर टाइप के जगह है। हाँ, ओकरो, हाँ, चलो, आगू ला तो देखात हूँ तुमन ला। देख सकत हो एठी, किसे ढंग के डहर हे, ये कई ता जो फूल फूल टाइप के है दे। देखत ना? ता इसने ढंग के है के दो बने सुग्घर जगह है संगवारी हो। नवा साल में हमन आए हन त हमला बने अच्छा लागत है। ये दे। ता तुमन कहाँ गे हा तेला तुमन बताई हो, आज के नवा साल में कहाँ कहाँ गे हो, नहीं गे हो, किसे करत हो या फिर घर में इसने चलत हे कहे ले, ते सब ला भी बताई हो हमला। त चलो तुमन ला देखात हो हाथी के हम। एठी देख सकत हो, ए ला तुमन चीन्ह हो, त मन चीन्ह सकत हो, ए दे देखियो, एठी हाथी प्रवाहित क्षेत्र है। एक ठन हाथी उथी भी आए रथे, लेकिन अगर किसे करिहो, हाँ सही दिहथिया, अब बेड़ा आदमी मन ला फरक नहीं पड़त हे, हमला नया साल मनाना है बा। हाँ, इसने टाइप के जगह हर एठी हर हे, थोड़े से जंगल टाइप के, अउ जंगल से रिलेटेड के दो अंदर में हन। हाँ, इसने है। एठी आ रहिन होय दू चार दिन पहले, त वही ओकरो खाली करिन हे के दो एठन जगह। त एठन हम आगे यहाँ। चलो, आगू में तुमन ला अउ ला देखाहूँ। अब हमर बिरयानी ये दे बन गइस हे, देख सकत हो। ये तो पीता रहे ने। नाम लग नहीं रसा। नहीं, सीधी तो रायता। देखना चाहिए। रायता। हमर बिरयानी बन गइस संगवारी हो। देखत हो ये दे। ये दे। यही ला बात। हाँ, लेग पीस में लगाऊं ले, उहाँ रंग बढ़िया से बांट ले रहो। ए दारी आवत खाने पूरा लेग ला आधा कर। हाँ, ए दारी लेगे लेग पीस ला करबो। ए दारी के मैं दे बिगड़ गई को, ज्यादा जमो जाइत ला फिर दे हम। देखत रहो। खेदे रहो। बांटा मंगाई आऊ है। ज्यादा बांटा वाला हो गया, नहीं तो बहुत खिसकाएगा। ए देख, केरियारी, केरियारी। दही, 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 रायता। आधा मनसे मन के तो ढोंढोनत के दही में बाँची, दीना पोहे गई इसका हाथ रहो। ये दे है मोर बांटा। मोला बड़ कम दे। हाँ, मोला भाखा देन सही लागत है। अब ये दे है, कई कथे तरी, खाल्हे, खाल्हे वाला ये दे है। तरी। तरी। इसने ढंग के बांटत रथन के दो। तुमन ला झरना ला नी देखाहूँ, आखिरी में देखाहूँ। हमर छत्तीसगढ़ के सबके ले बड़का झरना। बाकी हम नी नहाए, नीच ना। सकला तुमन ला झरना ला देखाहूँ। 365 दिन बाद। त एक ठी देख सकत हो हमर रायता के बांटा हो। फालूदा। फालूदा। हाँ। मैं नहीं जानता। ये दे मोर बांटा। ये भाखा देते मोला। भाखा देना है कहा हुए। भात, ये दे ला कथे साग। झोर। झोर। हाँ, त संगवारी हो, तुमन ला झरना देखाहूँ कहत रहे, त झरना वाला ला दर्शन करवाए बर आत हूँ। तुमन ला चलो दर्शन करवात हूँ। त संगवारी हो, देख सकत हो, ये दिसने टाइप के हमर गांव में झरना है छोटे से, कटंगी गुमड़ा करा। यही वाला झरना करा ला आए रथन पिकनिक के दो, ये दे। इसने टाइप के बोहात हे, नहाई धोआई जो भी कहो, ते सब चीज एक ठन हो जाथे। अब हमर पिकनिक कई ठन हर रथे, नया साल के बाद में एक ठी आसपास में जो भी हो, छेरछेरा एरछेरा होथे, ते सब में यही अंघीला आथन हमन पिकनिक। कटंगडीह गुमड़ा साइडन में। हाय। हाँ मामा। हाँ। त हमर जोड़ीदार के बारी हर ओ जगह है। हाँ। जोन म लींबू लींबू परिस हे। हो जी। तोरे नहीं जाने। बात कर, वहाँ जा, खोले जा पानी में। त संगवारी हो, इसने करके हमन मनाए हन आज के नवा साल ला। आप मन के नवा साल हर भी अच्छा गइस होही। त हमन कुकरी खाएन के दो, उसने में हमन के चल गइस बढ़िया ढंग के। अउ वही ठन के झरना के थोड़े से मजा उजा ले हन। देखत हो, छोटे से झरना के दो, झरना कहो कि इसमें ढोढ़ा के दे ले भी चलही। त चलो, मिलबो तुहर संग में अउ एको ठन वीडियो में। त आज के नवा साल ल तुम अच्छा से मनई हो, सब बहन बढ़िया से रही हो। चलो, मिलबो तुहर संग में अउ एक ही नया वाला ब्लॉग में। मोर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करिहो। अब हमर 1000 सब्सक्राइबर पूरा होत हे, त ओला जल्दी से जल्दी करे के कोशिश करिहो। चलो, मिलबो अगला वाला वीडियो में। हाँ संगवारी हो, एठन हमन देखो रामेश्वरम फैक्ट्री पीछे, ओए दे, एठन रुके हन, एठन चाहा घलो पी लेबो अभी तीसरी टाइम में। ए दे, हमर जतेक टीम वाला मन चाहा पिए बर एठन रुके हन। चलो, चाहा घलो पीबो। चाहा पीबो जी। आखिरी आखिरी में जाड़ लागत हे के दो, बने जोरदार के। त एक ठन चाहा पी लेई। चलबो घर। चालू हे। त अब चलत हन हमन घर संगवारी हो। अब चलत हन हमन घर। अउ एकरे संग में हमन आज के ब्लॉग के करबो विदाई। ए दे। त आप मन ला आखिरी आखिरी बार आज के दिन के छेदाती में, हाँ, आज के दिन के छेदाती में कहो, नवा साल के बहुत बहुत गाड़ा गाड़ा बधाई। चलो ता मिलबो तुमन ला अउ एको ठन वीडियो बनाबो ते वाला में। आज के हमर पिकनिक हर अच्छी से रही अउ चलत हन अभी हमन घर। चलो मिलबो तुमन ला अगला वाला वीडियो में। जाड़ लागत हे ताक के।